ताला तव्हांखे ख़ुशि रखे, आबाद रखे। हुज़ूर पाक जे सदक़े में तव्हांजे रिज़्क़ में, रोज़ी में बरकत अता फ़रमाए। तव्हांखे हर मुश्किल, हर तकलीफ़ खां पनाह में रखे। तव्हांजे रिज़्क़ में, रोज़ी में बरकत अता फ़रमाए। मां जमायत खे हमेशह चवंदो रहियो आहियां, तव्हां पंहिंजे ॿारनि जी, नियाणियुनि जी तरबियत, ॿारनि ते नज़र रखो, नियाणियुनि खे पढ़ायो। छो जे असांजा जो ॿार आहिनि, इहो असांजो फ़र्ज़ु आहे, उन्हनि जो देखभाल कयूं। इहो असांजो फ़र्ज़ु आहे। पोइ जॾहिं ॿार वॾा था थी वञनि, पोइ उन्हनि जी क़िस्मत आहे। ऐं इहो दुनिया जो उसूल रहियो आहे, माउ पीउ तमामु प्यार मोहबत सां ॿारनि खे वॾो कंदा आहिनि। जॾहिं ॿार वॾा था थी वञनि, उहो पंहिंजी दुनिया में हूंदा आहिनि, पंहिंजे कमकारनि सां हूंदा आहिनि। ऐं माउ पीउ जे लाइ उन्हनि वटि टाइम पोइ तमामु घटि हूंदो आहे। उन खां पोइ बि असां पंहिंजे ॿारनि खे टाइम ॾियूं था। जॾहिं असांखे ख़बर बि आहे वॾा थींदा त असांखे टाइम न ॾींदा, लेकिन असांजो इहो फ़र्ज़ु आहे जो असां पंहिंजे ॿारनि खे टाइम ॾियूं। इहो तव्हांजो फ़र्ज़ु आहे। ख़ासि तौर नियाणियुनि खे पढ़ायो। छो जॾहिं नियाणी पढ़ाई घर में वेंदी, उन वटि पढ़ाई न हूंदी, समझ बूझ न हूंदी, त पंहिंजे घर खे, पंहिंजे बचनि खे अॻिते कीअं हलाईंदी। इहो तव्हांजो फ़र्ज़ु आहे। पंहिंजे ॿारनि ते नज़र रखोसि, चङी सोहबत में रहनि। छो हिकु दफ़ा ॿार ग़लति सोहबत में अची वियो त माउ पीउ तमामु तकलीफ़ में थो अचे, सुधारणु मुश्किल आहे। जॾहिं बि तव्हां वांदा वेठा आहियो, सलाद शरीफ़, दुरूद शरीफ़ इन जो विर्त कयो। छो जॾहिं तव्हां दुरूद शरीफ़ था पढ़ो, तव्हां सां लखई फ़रिश्ता तव्हां सां गॾु था पढ़नि दुरूद शरीफ़, जो तव्हांखे नज़र नथो अचे। इन दुनिया में बि, आख़िरत में बि इन जो अजर मिलंदो। हमेशह पाड़े वारनि सां इज़त मोहबत सां पेश अचो। मां जमायत खे हमेशह चयो आहे, अॼु तव्हां पाण महसूसु था कयो, अॼु डिसेंबर तक़रीबन अधु अची वियो आहे, अञा ताईं। कल्ह राति खां थोरी थधि पई आहे, मौसम सॼो चेंज थी वियो आहे। हमेशह मां जमायत खे चयो आहे, कोशिशि करे पंहिंजे घरनि जे ॿाहिरां, औताक जे ॿाहिरां वण पोखियो। अगरि इहो वण अॼु नंढा आहिनि, तव्हांखे कमु न ईंदा, तव्हांजी औलाद खे कमु ईंदा। जो इन वण जे छांव में वेहंदो, जो हुतां लंघे थो, वण जे छांव में वेहंदो, इहो बि तव्हांखे सवाबु आहे। हिकिड़ो सम्झो तव्हां सदक़े जारिया पिया कयो। हमेशह नमाज़ खां पोइ पाकिस्तान जे लाइ, दरगाह जे लाइ, जमायत जे लाइ हमेशह दुआ गो रहो। पाकिस्तान जी फ़ौज जे लाइ हमेशह दुआ गो रहो। अॼु जो असां इज़त सां पिया घुमूं, दहशतगर्दी घटि थी आहे, फ़ौज जी क़ुर्बानियुनि जे करे थी आहे। तंहिंजे करे
इहो क़ुर्बानियूं असां विसारे नथा सघूं। हमेशह दुआ गो रहूं। खुदा ताला तव्हांजे दिलि में पाड़े वारनि जे लाइ, तव्हांजे नंढनि जे लाइ मोहब्बत ऐं क़ुर्बता फरमाए ऐं तव्हांजे नंढनि खे तव्हांजे लाइ इज़त उन्हनि जे दिलि में ख़ुदा ताला फरमाए। जीअं त तव्हांखे ख़बर आहे सॼो मौसम चेंज थी वियो आहे। कॾहिं बरसाति पवंदी, कॾहिं न पवंदी, कंहिंखे ख़बर नथी पए। मौसम जी तब्दीली जे करे सभु पोखनि ते, ज़मींदारी ते वॾो फ़र्क़ु आयो। तंहिंजे करे जेतिरो थी सघे थो हर साल पंहिंजो माल वधायो। माल में बरकत आहे। ख़ुदा ख़ैर करे कॾहिं घर में यकदम ज़रूरत थी पए त तव्हां ढोर विकिणी था सघो, कोई ॿकरो विकिणी था सघो जो घर जी ज़रूरत पूरी थिए। लेकिन तव्हां ॿनी त नथा विकिणी सघो न। यकदम केरु तव्हांखे पेमेंट कंदो, केरु पैसा ॾींदो? ऐं न वरी यकदम तव्हां ॿनी ख़रीद था करे सघो। कोशिशि करे माल वधायो। ख़ुदा ताला तव्हांजे रिज़्क़ में, रोज़ी में बरकत था फरमाए। तव्हांखे पाड़े वारनि सां ख़ुशि ऐं मोहब्बत सां रहण जी तौफ़ीक़ अता फरमाए। बिस्मिल्लाह रहमान रहीम। अस्सलातु वस्सलामु अलैका या अल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद इन्नका हमीदुम मजीद। ए मेरे परवरदिगार, तुझे वास्ता है मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तुझे वास्ता है पंचतन पाक, तुझे वास्ता भी फातिमा ज़हरा, तुझे वास्ता इमाम हुसैन, तुझे वास्ता शोहदा करबला। ए परवरदिगार, तू हमें कब्र के अज़ाब से बचा। हुजूर पाक के सदक़े में तू हमें दोज़ख के अज़ाब से बचा। ए मेरे परवरदिगार, अपने हबीब के सदक़े में हमें कब्र के हिसाब किताब से बचा। अब अपनी पनाह में रह। ए मेरे परवरदिगार, महबूब के सदक़े में हमारे रिज़्क़ रोज़ी में बरकत अता फरमा। मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सदक़े में हमें हर आफत, हर आज़माइश, हर तकलीफ़ से पनाह में रख। ए मेरा परवरदिगार, हम गुनाहगार हैं, हमारे गुनाह बख्श, हमें जन्नत में जगह अता फरमा अपने हबीब के सदक़े में। हे मेरे परवरदिगार, मेरी दुआ कबूल फरमा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह।